शांत रह गया है। नमस्कार, राम राम। आज के जो प्लान हरे, वो हरे सीएम हाउस जाए के, मतलब इनवाइट आए हे, सीएम हाउस जाना है। हरेली तिहार मनाना है, ओलंपिक के जो है शुरुआत होही, तो वहाँ देखना है का का होही तेला। तो न्योता तो आहे, लेकिन 9 बजे एंट्री दे, मैं थोड़ा लेट हो गया हूँ, मौसम भी गड़हा गए है। और जो है मैं हा अभी ये पहिनहूँ, का कहिथे, रेनकोट, बिना रेनकोट के जाहूँ फेर धर ली पानी है। अब पानी भी बहुत गिरने वाला है लगत है, लेकिन अब बुलाए है तो ये अपॉर्चुनिटी के फायदा जो है उठा लेत हूँ। अब 25,000 जो है फॉलोअर हो गए है, तो वही खुशी में धन्यवाद आप मन के जो है इंस्टाग्राम में अतेक प्यार देत हो। मैं रायपुर जगह जो है सीएम हाउस पहुंच गया हूँ, लेकिन चार जगह पूछा हूँ तो मैं एक जगह को पहली पूछा हूँ तो ऊपर से नीचे देखिस मोर, सीएम हाउस कहाँ है करके। ले देख मैं यहाँ जगह में पहुंच गया हूँ। अब जात हूँ, एंट्री मिली कि नहीं, थोड़ा लेट हो गया हूँ, काबर दुर्ग ग्रामीण में भयंकर पानी गिरत रहिस हे, पूरा भीज गए थे कपड़ा मोर। अब एती कुछ पानी नहीं है। हरे सीएम हाउस हरे, अब ये जगह मोर जो है मोबाइल चालू करन दिही, नहीं दिही, ते पता नहीं है, तो मैं अपन मोबाइल ला रख देता हूँ। ये जो है सीएम हाउस हरे, मैं पहली बार जात हूँ, बड़े बड़े घर है। आओ, आओ। संगवारी हो, अब मोर वॉइस ओवर सुनाही, अब मैं जस्ट गे हूँ, अउ मुख्यमंत्री जी जो हवे गेड़ी में चढ़ के जात रहिस, वो देख सकत हो आप मन ह। ओकर बाद जो है राउत नाचा एती चलत है, वो एती जो है झुलना में अभी सीएम जी ह जो है बैठने वाला है। अब इतना भीड़, इतना भीड़, कैसे बताऊँ कितना भीड़, भगवान कसम दिमाग काम नहीं करत रहिस, इतना गर्मी भी रहिस, अबे बम पसीना छूटत रहिस। अब ये भूपेश बघेल जी जो हवे झुलना म प्रेम सहाय जी के साथ म झुलना झूलत हवे, अउ ओकर साथ म अउ कोन कोन बैठे हे, ओ मोला नहीं पता हवे। अउ जम्मो मीडिया के संगवारी मन जो हवे, ओमन ह फुटेज ले बर एकदम आगू, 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 आगू उही मन होवत रहिस हे, हमन तो पाछूच म रहेन। का है अपन मन के ब्लॉगिंग अइसने नॉर्मल वाला है यार। अउ जस्ट भूपेश बघेल कका मोर बगल ले गुजरत रहिस हे कि ये निपोरवा काकर हाथ ह आगू म आगे, अउ ओकर हाथ के चक्कर म अच्छा से कका के फेस घलो नहीं आ पाइस हवे। देख लू, कका के फेस ऐसे, वो देख, आगू म आगे हाथ, अउ कका जय श्री राम का सुनबे नहीं करत। चल ठीक है, जान दे। अउ वो ह मंच म गिस, अउ एती ले हमन ला सिक्योरिटी वाले मन ह खेदार दिस, तुम्हर मन के कोई काम नहीं है, भगो कहि। फिर आन हमन एती, अउ एती कका जो है भौंरा वौंरा खेलिस हवे, वो देख सकत हो आप मन ह। हमर ले अच्छा भौंरा खेलत, हमला तो अइसन वाला भौंरा आए नहीं, पहली डोकरी छाप वाला भौंरा आथे, अइसे वाला, वो तो हाथे मुचा दिस एक नंबर। ओकर बाद जो हवे, मैं ह देखते रहे हूँ, जस्ट एक साइड ले आवाज है, जय। भैया हमर साथ है। जय जोहार संगवारी हो। वीडियो बना, छोटे ब्लॉग बनाते हैं। नहीं भैया, छोटे नहीं, बहुत बड़े बनाते हैं। भाई। ओकर बाद जो है, मैं ह कका के खेल ल देखते रहूं, ये दे, लेकिन गिर गया, ये बार अच्छा से नहीं कर पाइस। कका ह खेलतेच रहिस हवे, ओकर बाद जो है, मैं ह फिर निकल गया एती। भाई मोला फाइनली जो है सबसे पहली जो प्यार देवैया रहिस हवे, वो भैया से मिला था वो। सबसे पहली जो है ये सीजी नरेश भैया जो है, जय जोहार संगवारी हो। ये मोर जो है भैया सपोर्ट कर रही थी। जय जोहार भैया, हमारे भैया तो छत्तीसगढ़ के रंगोड़ा है यहाँ। आओ भाई, मैं बिल्कुल ठीक है ना? अभी तक के लिए। ओकर बाद जो है भाई मन से मिल के हमन ह एती अउ गेन, ओकर बाद बछरू ह डांस करत रहिस हे, कका के साथ सेल्फी वेल्फी लिस हवे। ओकर बाद जो है जस्ट राउत नाचा वाले मन ह जो है चालू हो गया राउत नाचा नाचे के। ओकर बाद फिर का है, स्टेज म चढ़ के अस नचई नाचिस, अस नचई नाचिस, भगवान कसम देखत ले ना मुड़ी कान पिरा गे, लेकिन मस्त नाचिस जो भी। अउ दोहा ओहा एक नंबर पारिस हे। अब इकर मन के नचई देख के ना मोर दिल खुश हो गया, महूं नाचे के मन करिस, लेकिन मैं अपन अंतरात्मा ल ठीक करेंव, काहे मुख्यमंत्री जी बैठे, बेइज्जती वेज्जती हो जाएगी, है ना। फिर इकर मन के अउ चालू हो गया, एकदम स्टेज तीरेच में नाचे के चालू हो गए मुख्यमंत्री जी मन के। इस बाद जो है राउत नाचा के बाद में जो है मेन जो दर्शन रहिस हवे इकर मन के, ये मन नाचे तो मस्त लगे, लेकिन ये बीच में इस साल सफेद कुर्ता में नाचत ना, ते मोला समझ नहीं आता, ओला बिल्कुल नाचे नहीं आत भाई, जरा भी नाचे नहीं आत, वाहियात नाचत हवे। राउत नाचा के नाच में कलंक है वो लड़का। लेकिन ये नीला वाला अउ हरा वाला मन मस्त नाचत रहिस, अउ मोला देख देख के ना बड़ हाँसत रहिस हवे। अब मैं काबर हाँसत रहिस हे, ये मोला नहीं समझ आइस हवे। अब मैं हो सकथे वीडियो बनात रहूँ, तेकर सेती हाँसत रहिस होही। मस्त डांस करत रहिस हे, इकरे मन के ना जलवा रहिस, मान के चल। नाच गाना चलतेच रहिस हे, वो एक झन जो हवे, वो ह आइस हवे, अउ मुख्यमंत्री जी ऊपर पहाटिया वाला जो रूप रथे, वो मतलब सिंगार जो है, वो करे के चालू कर दिस। अउ बाजू में कका जो है, एकदम एक नंबर दिखत रहिस हवे, स्मार्ट लगत रहिस हवे, यहू में कोनो दिक्कत नहीं रहिस हे, बढ़िया दिखत रहिस हवे। ओकर बाद कका के साथ पहाटिया ह फोटो खिंचाइस हावे। ओकर बाद तो इतना बावला होगे, इतना बावला होगे, बम नचई नाचिस हावे ओकर बाद। अउ ओकर बाद कका के मेन भाषण रहिस हावे। जिला स्तर में, प्रदेश स्तर में रामायण प्रतियोगिता होत हे। ये साल तो राष्ट्रीय रामायण महोत्सव रायगढ़ में कराए। अभूतपूर्व दृश्य रहिस हे। बैठे जगह नहीं रहिस हे, पास में मारामारी होत रहिस हे। अतेक भीड़, लाखों करोड़, 1 करोड़। भूपेश बघेल जी के भाषण के बाद जो है गेड़ी नाच के जो है आनंद लिस हावे। अउ गेड़ी नाच में मन इतना नाचिस, इतना नाचिस, कैसे बताऊं कतना नाचिस, भयंकर टाइम ले नाचिस। अउ मोला तो जो मेन देखत रहूं मैं वो बीच वाले बबा ला, जो अतना उम्र के बाद भी वो गेड़ी में बड़ बेर ले चढ़े रहिस हावे, मैं उहीच ला देखत रहूं। ओकर बाद जो है मुख्यमंत्री जी जो है लइका ला 20 लाख रुपया जो है दिस हावे, काबर ओह कुछ बीमारी ले ग्रस्त हावे, अउ ओकर पहली घलो ओला 20 लाख रुपया जो है दे चुके रहिस हावे। अच्छा लगिस ये चीज देख के कि कोई। ओकर बाद जो हावे मुख्यमंत्री जी हा दूसरा जगह चल दिस, अउ जगह कार्यक्रम रहिस ते वाला जगह में। ओकर बाद जो हावे ओहा थोड़ा से भाषण दिस। ये कुछु नहीं होत संगवारी हो, प्रेस मीटिंग होत हावे। आज कोलो बोलो, कोलो बोलो, मुख्यमंत्री जी खुद नहीं दिखत हे। फाइनली जो है कार्यक्रम बहुत निपट गया, अउ मुख्यमंत्री जी जो है जावत हावे, लेकिन खाए पिए व्यवस्था है, अउ बिना खाए पिए कोई नहीं जाना बोले। अब बोले तकर बात ला माने लगही, तो हमन खा पी के ही जाबो। अउ प्रोग्राम वगैरह देखबो अब, अनुराग शर्मा जी के जो है प्रोग्राम है, तो खाना पीना चालू हो गया, लगभग कार्यक्रम समाप्ति की ओर है, तो खाए पिए देख लेथन का का खाना पीना है अभी। आलू मुनगा बड़ी, ये हरे दाल, ये हरे कढ़ी, ये चावल, ये हरे हमर मुख्य व्यंजन ठेठरी। खत्म हो गए। अब ये खुरमी रोटी है, खुरमी नहीं है, फिर दाल फ्राई, खुरमी रोटी खत्म हो गए। हमारा खाना खाए बर जाबो भैया, चल खाना खाबो। मैडम होते पाँच कवर वाले। 5 minutes later. मैं और नरेश भैया जो है अब खाना खाए के स्टार्ट करत हन। तो अभी मोर थारी में हवे, ये दे तीन ठो पूड़ी, ठेठरी है, खुरमी सिरा गे, खुरमी हा। ठेठरी। हाँ, तो पहली खाना खा लेथन हमारा। ओकर बाद जो है मोर नजर गिस हवे छत्तीसगढ़ में जो चीज रथे, जैसे जे चीज यूज होथे, वो चीज एकदम नाम के साथ रहिस हवे। बहुत अच्छा लगिस हवे ये चीज मन ला देख के, पुराना पुराना चीज मन ला, बस दाई मन ला छोड़ के। फाइनली हो गया, अब यहाँ कार्यक्रम खत्म, खाना पीना भी हो गया, अब हमन जावत हमन। चल भैया, भैया भी हो गए रेडी, हमन जो है जाने वाला हन, तो हमन निकलत हवन इधर। ओके भैया, अब बाय, टाटा। फिर मैं घर निकलत हूँ, अब पानी तो नहीं गिरत नहीं भैया?